मम श्रीमन्महासरस्वत्यै नमः पावकानां सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती यज्ञं अष्टधिया वासः चोदयित्री सोऽनृतानां चेतन्ति सुमतीनां मां पर्यमा प्रपोसा प्रसरस्वतीं प्रवाग्देवी ददातु नः। हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला। बृहच्छोचाय विष्ठियाम् ओपत्पाग्ने हविस्मोति घृताचि प्रियन्तो हरियता सस्वस्समेधो मम भोर्भोवस्मरणौरेवा भोम्न भूमिरेवावरिम्णां तस्यास्ते पृथिवीदेव यजनी पृष्ठे त्रिमन्नानामन्नाध्यायनाधे आजन्मो अप्रश्नेरकरामें दस्तानन मातरं पुरः पितरं च प्रयं च अन्तश्चारतिरोचनस्य प्राणादो रिक्तो सत्तामविराज ज्योतिर्ज्योतिरग्निस्वाहा शौर्या ज्योति संत्वा वायुमतीं प्राणावतीं स्वर्या